वज़ीर दाखिला राना सनाउल्लाह का कहना है कि हुकूमत को अरशद शरीफ कातिल पर जुडिशल कमीशन बनाने पर कोई एतराज नहीं। उन्होंने कहा कि ऐसे केसेस में इन्वेस्टिगेशन JRT करती है, जिसका फैसला हो चुका। JRT में काबिल अफसरान रखे जाएंगे, तमाम एजेंसीज के लोग भी शामिल होंगे। वज़ीर इत्तलात मरियम औरंगज़ेब ने इमरान खान के बयान पर रद्दअमल देते हुए कहा कि तोशाखाना लूटने और घड़ियां बेचने वाला कश्मीर के नाम पर सियासत कर रहा है। वज़ीर इत्तलात मरियम औरंगज़ेब का कहना था कि कश्मीर बेचने वाला शहबाज शरीफ को ये न बताए कि मसला कश्मीर पर क्या करना है। सरबराह अवामी मुस्लिम लीग शेख रशीद ने कहा कि नवाज शरीफ जल्दी कर ले, इलेक्शन कबल अज वक्त हैं। समाजी राब्ते की वेबसाइट ट्विटर पर अपने पैगाम में उनका कहना था कि काबिल एहतराम सऊदी सफीर को समझ है कि सियासी इस्तेकाम पाकिस्तान की जरूरत है, लेकिन शहबाज शरीफ और फजल रहमान को यह बात समझ नहीं आ रही। शेख रशीद का कहना था कि अरशद शरीफ पर जिंदगी में 16 FIR दर्ज हुई। अरशद शरीफ की शहादत पर 44 दिन के बाद FIR हुई, वो भी मां की मुद्दत में नहीं की गई। इलेक्शन कमीशन ने कहा कि कोई भी सूबाई हुकूमत बल्दियाती इंतखाबात के लिए तैयार नहीं। दुनिया में तरक्की जंगों से नहीं बल्कि बैलेट पेपर से आती है। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा ने कहा कि हल्का बंदियां करना आसान काम नहीं और कम अज कम 3 माह दरकार हैं। मुल्क में बल्दियाती इंतखाबात अहम होते हैं। अस्सलाम वालेकुम, कोहिनूर न्यूज के साथ मैं हूं हसन रोव। हेडलाइंस आपने जानी, बुलेटिन का आगाज करते हैं एक शॉर्ट ब्रेक के बाद। हमारे साथ रहिए। आपको अहम खबर से आगाह करें कि आज ही जेल खाना जात बदला, हुकूमतें बदली मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत के एवज मुलाकातियों की तरफ से आने वाले सामान को हड़प करने लगे। अफसरान को सब अच्छा है कि रिपोर्ट दी जाती है। आपको एक बार फिर अपडेट करते चलें कि IG जेल खाना जात बदला, हुकूमतें बदली मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत के एवज मुलाकातियों की तरफ से आने वाला सामान को भी हड़प करने लगे। अफसरान को सब अच्छा है कि रिपोर्ट दी जाती है। आपको एक बार फिर अपडेट करें कि आज ही जेल खाना जात बदला, हुकूमतें भी बदली मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत के एवज मुलाकातियों की तरफ से आने वाला सामान को हड़प करने लगे। अफसरान को सब अच्छा है कि रिपोर्ट दी जाती है। आपको हम बता रहे हैं कि IG जेल खाना जात बदला, हुकूमतें बदली मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत के एवज मुलाकातियों की तरफ से आने वाले सामान को हड़प करने लगे। अफसरान को सब अच्छा है कि रिपोर्ट दी जाती है। आपको हम बता रहे हैं कि IG जेल खाना जात बदला, हुकूमतें भी बदली मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत की एवज मुलाकातियों की तरफ से आने वाले सामान को हड़प करने लगे। अफसरान को सब अच्छा है कि रिपोर्ट दी जाती है। आपको हम अपडेट कर रहे हैं कि IG जेल खाना जात बदला, हुकूमतें भी बदली मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत के एवज मुलाकातियों की तरफ से आने वाले सामान को हड़प करने लगे। अफसरान को सब अच्छा है कि रिपोर्ट दी जाती है। इस हवाले से मजीद तफसीलात जानते हैं अपने चीफ क्राइम रिपोर्टर वसीम साबिर से। जी वसीम, बताइएगा कि अब कैदियों में भी, जेल खानों में भी जुल्म के इंतहा होने लगी है, क्या कहेंगे आप इस पर? देखें, जिस तरह से IG पंजाब तो तब्दील हो गए जो जेल खाना जात थे, लेकिन उसके बाद भी जिन नए IG पंजाब ने जो है वो चार्ज लिया, उसके बावजूद भी जेलों में जो है वो करप्शन का जो है वो सिलसिला खत्म नहीं हो सका। जेलों के मेन गेट से लेके बैरक्स तक जो है वो अगर रिश्वत का बाजार गर्म है। खासकर अगर बात की जाए कैंप जेल की और कोट लखपत जेल की जो लाहौर में ही वाक़ है। कैंप जेल के हवाले से मैं बताता चलूं कि कैंप जेल में बहुत सारे ऐसे कैदी हैं जो कि लाखों रुपये रिश्वत देकर जो है वो अंदर करप्शन का बाजार गर्म किए बैठे हैं। मंशियात चोशी भी हो रही है, इसके अलावा जो है वो जुआ भी खेला जा रहा है। दीगर जो है वो 40 टकी का नाम देकर जो है वो
लोगों को हरासा किया जाता है, डराया जाता है, खासकर हवालातियों को जो कि जेल के अंदर बंद है, जो कि मुसीबत के मारे हैं, लेकिन उनके साथ भी जुल्म की इंतहा की जाती है। कोट लखपत जेल की अगर बात करें तो वहां पर नदीम जो है वो मुंशी जो है वो चक्कर का, वो भी लोगों से जो है वो लाखों रुपए मंथली वसूल कर रहा है। सुपरटेंडेंट जेल ने अपने कार्य खास रखे हुए हैं जो कि लोगों को डरा धमका कर, कसूरी पहरे का डरावा देकर रिश्वत का जो है वो बाजार गर्म करे बैठे हैं। जेल के मेन गेट से जहां से तलाशी शुरू होती है वहां से ठेके दिए गए हैं और रोजाना की बुनियाद पे जो है वो हजारों रुपए वहां से वसूल किए जाते हैं। जो बैंक बनाए गए थे, जिस तरह से अभी बैंक के साथ जो है वो इनका एक एग्रीमेंट हुआ है, इससे पहले भी अमूमन इस तरह से देखने में आता था कि जो लोग जेल के अंदर जाते थे, कैदी हो या हवालाती हो, जो उनके पास होते थे वो बैंक में अपने पैसे जब जमा करवाते थे, अगर उनके पास 50,000 रुपए हैं तो उनको जो है वो 45,000 रुपए की एक स्लिप दी जाती थी जिसमें 5,000 रिश्वत के एवज काट लिए जाते थे और तलाशी के जरिए जो है वो लोगों को ज्यादा तंग किया जाता है ताकि लोग पैसे दें। जेल के अंदर जो है वो एक 40 चक्की बनी हुई है जिसको कसूरी पहरा भी कहा जाता है, वहां पे बंद करने का जो है वो उनको एक धमकी दी जाती है, डराया जाता है और उनसे लाखों रुपए वसूल किए जाते हैं। कोट लखपत जेल में भी कुछ लोग ऐसे ही हैं जो कि रोजाना की बुनियाद पर इनको हजारों रुपए देते हैं, लेकिन उसके बावजूद भी जो है वो रिश्वत का बाजार गर्म है। जिस तरह से मैंने बताया कि नदीम के हवाले से, नदीम को जो है अच्छा वो वसीम, ये एक साल बताइए से कि जायद हो जो गया है। पुलिस के आला अफसरान हैं, क्या उनके नोटिस में है ये बात? उन्होंने कोई एक्शन लिया है इनके खिलाफ? देखिए वहां पे जो कार्य खास कांस्टेबल तैनात है, जिस तरह से मैंने नदीम का जिक्र किया, वो सुपरडेंट जेल जो है वो उनके साथ पूरी तरह से साजबाज है। वहां का जो डिप्टी सुपरडेंट है या दीगर अमला है वो भी नदीम के साथ कोई भी ऐसी बात नहीं करता, क्योंकि ये बात जो है वो सुपरडेंट जेल तक चली जाती है और वहां से उन लोगों को जो है वो दबकाया जाता है, डराया जाता है, फिर उसकी ड्यूटी तब्दील कर दी जाती है। जिस तरह से कैंप जेल की अगर बात की जाए तो कैंप जेल में भी बहुत सारी ऐसी चीजें हैं, जिस तरह से आप 1 लाख रुपए का सामान खरीद कर अपनी फैमिली को अंदर भिजवाते हैं। जो लोग अंदर बंद है उसमें से तकरीबन 40,000 रुपए का सामान पहुंचता है, 60,000 रुपए का सामान जो है फुर्द कर लिया जाता है। अमूमन देखने में आता है जेल में जो लोग बंद हैं उनके लिए जो है वो खासकर खाने पीने का जो म्यार है वो जेल का खाना नहीं खा सकते, घर से आता है। जो चीजें घर से आती हैं, जिस तरह से घर वाले बड़े शौक से जो है वो साग पकाते हैं, इसके अलावा अंडे और कोफ्ते बनाते हैं, तो ये जब जेल के अंदर जाते हैं तो वहां तक ये पहुंचते नहीं, क्योंकि अंदर का जो अमला है वो रास्ते में ही खा पी जाता है। दीगर जिस तरह से साबुन हो गया, टूथपेस्ट हो गए और दीगर जो है वो सोने के लिए जो कंबल्स होते हैं वो भी सुपरटेंडेंट जेल के जो है खाते में आ जाते हैं, वो भी बैरकों तक नहीं पहुंचते। ये करप्शन का बाजार कोई आज से नहीं, काफी देर से ये गर्म है। लेकिन नए आने वाले आईजी जेल खाना जात पंजाब जो है वो मिर्जा शाहिद सलीम बेग जिस तरह से तब्दील हुए थे, उनकी जगह मलक मुबशर ने जब चार्ज लिया तो बड़ी सख्ती की, लेकिन सख्ती का क्या फायदा कि आज भी जेलों के अंदर करप्शन का बाजार गर्म है। जिस तरह से नदीम के हवाले से फिर अगर बात की जाए तो नदीम जो मुंशी चक्कर है वो भी लोगों को इंतहा का तंग करता है, लोगों से धक्के की चोट पे जो है वो लाखों रुपए रिश्वत वसूल करता है और उनका जो डायरेक्टली जो है ताल्लुक है सुपरटेंडेंट जेल के साथ है और सुपरटेंडेंट जेल के पास कोई भी अगर शिकायत लेके जाता है तो बाकायदा तौर पर उसी को सजा दी जाती है। जिसमें जो है वो जेल की SOP थी कि जो है वो मुंशी चक्कर जो है वो 1 महीने के बाद तब्दील कर दिया जाता है, लेकिन इसको 1 साल हो गया है। ये उनका कमाऊ बेटा बना हुआ था और पैसे इकट्ठे करके जो है वो सुपरटेंडेंट जेल को देता था। जिस तरह से हाल ही में कैंप जेल के सुपरटेंडेंट ने भी चार्ज लिया और देखने में आया कि शायद ये करप्शन बंद हो जाएगी, लेकिन करप्शन दिन ब दिन और बढ़ती चली गई, क्योंकि अंदर कैदी जो है वो हवालाती जो हैं वो भी तमाम के तमाम जो है वो क्रिमिनल जो है वो एक्टिविटीज में शामिल है। खासकर पुलिस का जो वसीम, अमला ये है वो सिलसिला लोगों कब को से अंदर चल ले रहा है? जाकर मंशियात देता है, मंशियात के जो है वो लोग आदी हो चुके हैं। जी वसीम साबिर, आपका बहुत शुक्रिया, आप हमें अपडेट कर रहे थे। आपको अपडेट करते चलें कि आज जेल खाना जात बदला, हुकूमतें भी बदली, मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत के एवज मुलाकातियों की तरफ से आने वाले सामान को भी हड़प करने लगे। अफसरान को सब अच्छा है की रिपोर्ट दी जाती है। आपको एक बार फिर बताएं कि IG जेल खाना जात बदला, हुकूमतें बदली, मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदल सकी। कैंप जेल में कैदी महफूज, ना ही उनका सामान महफूज। जेल अहलकार मुबैना रिश्वत के एवज मुलाकातियों की तरफ से आने वाले सामान को भी हड़प करने लगे। बीमारियों को दवाई तक भी नहीं दी जाती। अफसरान को सब अच्छा है की रिपोर्ट दी जा रही है। आपको हम बता रहे हैं कि IG जेल खाना जात बदला, हुकूमतें बदली, मगर लाहौर की जेलों की सूरत हाल न बदली। इस हवाले से मजीद बात करते हैं हमारे ब्यूरो चीफ लाहौर चौधरी शहबाज अराई से। जी शहबाज, बताइएगा कि जेलों की सूरत हाल आए दिन अबतर होती चली जा रही है और वहां पर रिश्वत का बाजार इस वक्त गर्म है, क्या कहेंगे आप?
ہاں جی بالکل، وزیر بدلے، آئی جی بدلے، نہیں بدلی تو پنجاب جیلوں کی حالات نہیں بدلے۔ حالات ایسے ہیں جو کہ بیان کرنا مشکل ہی نہیں، ناممکن ہے۔ اعلیٰ حکام کو سب اچھا کی رپورٹ جو اعلیٰ حکام، آئی جی، متعلقہ وزیر ہیں، انہوں نے عوام کو وہی پرانے کرپٹ اور اہلکاروں پر چھوڑ دیا ہے۔ لوگ گناہگار اور بے گناہ پہلے پنجاب پولیس کے ہاتھوں بلیک میل ہوتے ہیں، اس کے بعد ان کو متعلقہ جیل کے حوالے کر دیا جاتا ہے، اور پھر ایسے لگتا ہے جیسے جزا سزا کا عمل شروع کر دیا جاتا ہے۔ اور یہ جزا سزا کا عمل جو ہے صرف جیل میں قید والے شخص کے لیے نہیں ہوتا۔ میں آپ کو یہ بتاتا چلوں کہ پہلے امتحان جو ہے پنجاب پولیس لیتی ہے، اس کے بعد جو لوحائقین ہیں، ان کے جو وارثان ہوتے ہیں، ان کے لیے ایسا ایک امتحان شروع ہو جاتا ہے کہ جیسے ایک ان پڑھ لوگوں کے آگے، انسان کے آگے آپ سی ایس ایس کے امتحان اس کا لینا شروع کر دیں۔ اور وہ امتحان ایسا ہوتا ہے کہ آپ لوگ جو ہیں، اگر وہاں پہ ہماری کافی سارے وارثان سے بات ہوئی ہے تو لوگ روتے ہوئے اور ان لوگوں کو بددعائیں دیتے نظر آتے ہیں، جیسے ہی جیل کے مین گیٹ سے لے کر اندر بیرک تک کرپشن کا ایسا بازار گرم ہے، ایسا بازار گرم ہے کہ جس کو بیان کرنا، اور جب کسی اعلیٰ حکام سے بات کی جاتی ہے تو وہ آگے سے سب اچھے کی رپورٹ دیتے ہیں۔ کسی سے بات کی جائے تو وہ کہتا ہے کہ اوپر تک حصہ دیا جاتا ہے۔ حصہ مینز کہ اوپر تک پیسے دیے جاتے ہیں، جس کو نام چائے پانی کا دیا جاتا ہے۔ ملاقات کرنے والوں کو دودکارا جاتا ہے، اور جو اندر جیل میں ہیں ان کے ساتھ جانوروں جیسا سلوک کیا جاتا ہے۔ جیسے آپ دیکھیں کہ حوالاتی جو ہوتے ہیں، گناہ گار ہے یا بے گناہ ہے، یہ تو کام عدالت کا ہے، لیکن جیل میں ہی ان کو سزا جزا کا جو عمل ہے، وہ جب جسے ہی جوڈیشل کیا جاتا ہے، اس کے بعد جب جیل میں جاتے ہیں حوالاتی جو ہوتے ہیں، ملزم جو ہوتا ہے، جیل میں جانے کے بعد وہاں پر صبح ایک عدالت لگتی ہے، جس کو وہاں پہ چکر کے اندر عدالت میں وہاں پہ ان کو سزا جزا کا عمل جو ہے وہیں سے بغیر کورٹ آرڈر کے ہی مار دھاڑ اور شروع کر دیا جاتا ہے۔ جبکہ حوالاتیوں کے جو گھر والے ہیں، جس طرح بھی وہ لوگوں سے مانگ تانگ کر، ادھار لے کر اپنے پیاروں کے لیے کچھ کھانے پینے کے لیے یا کچھ ضروریاتی زندگی کی جو اشیاء لے کر آتے ہیں، اس پہ میں آپ کو بتاتا چلوں، اس پر جیل حکام جو ہیں، اور ان کو شرم نہیں آتی کہ جو سامان مصیبتی کے لیے مصیبت سے لایا جاتا ہے، لوگ مانگ تانگ کر لوگوں سے ادھار لے کر ان کے لیے سامان یا ضروریات زندگی کی چیزیں لے کر آتے ہیں، جس کے بعد وہ سامان دینے والا جب گھر واپس چلا جاتا ہے تو جو اندر حوالاتی ہیں اس کو سامان بھی پورا نہیں دیا جاتا۔ یہاں تک کہ جو ضروریات زندگی ہے وہ تو ایک دور کی بات ہے، اگر آپ جو کھانا دیا جاتا ہے وہ کھانا بھی ان کو مکمل طور پر اندر نہیں دیا جاتا۔ تو جو انتظامیہ ہیں، ابھی نئے آئی جی صاحب آئے ہیں، دعوے کرتے تو ضرور نظر آتے ہیں، لیکن اس میں حقیقت جو ہے وہ بالکل نظر نہیں آتی کہ جو جیل حکام ہے اس میں کوئی ریفارمز لانا چاہتے ہیں یا نہیں لانا چاہتے ہیں، بالکل نظر نہیں آتی۔ انہوں نے اس پر نوٹس کیوں نہیں لیا اب تک؟ سر، اعلیٰ افسران کے جب آپ کو پورا حصہ دیا جاتا ہے، جو حکام، جو اہلکار غلطی کرتے ہیں، آئے دن ان کی انکوائریاں لگائی جاتی ہیں، پروف لوگ دیے جاتے ہیں، اس کے بعد بھی اگر کاروائی نہیں ہوتی تو ان کا کہنا یہ ہے، جو وارثان ہے ان کا کہنا ہے کہ جو ملازمین، کرپٹ ملازمین ہے، وہ کہتے ہیں کہ ہم اوپر تک حصہ دیتے ہیں تو ہمیں کوئی پوچھنے والا نہیں ہے۔ اور رشوت کا ایسا بازار گرم ہے کہ سرے عام رشوت، ہر چیز کا ایک ریٹ مقرر ہے وہاں پہ۔ اور اس کے بعد آپ کو یہ بتائیں کہ اگر کسی کے پاس کوئی پیسہ ہو تو وہ اندر جانے نہیں دیا جاتا، جو اہلکار ہیں وہ نکال لیتے ہیں، اور اس کے ساتھ ساتھ جو اہلکاروں کے ساتھ جو جن کو قید ہو جاتی ہے، جو قیدی ہوتے ہیں، وہ بھی اہلکاروں کے ساتھ وہاں پر مشقت کرتے نظر آتے ہیں۔ اہلکار قیدیوں کو آگے لگا کر ان سے پیسے بھی لے لیتے ہیں، اور اگر جس کے پیسے، ایک انہوں نے نیا ایپ کے ذریعے بینک اکاؤنٹ، بینک آف پنجاب میں پیسے جمع کرانے کا ایک نیا طریقہ اڈاپٹ کروایا ہے، لیکن وہ طریقہ ایسا ہے کہ جو ہر کسی اس پہ پورا ہی نہیں اتر سکتا۔ جس طرح آپ اپنا ایک اکاؤنٹ کھلوانے جاتے ہیں، اس طرح بینک آف پنجاب میں پنشن کا ایک اکاؤنٹ کھلوایا جاتا ہے، اس کے بعد اس میں پیسے شفٹ کیے جاتے ہیں، جو کہ کرپشن کے بازار کو گرم کرنے کے لیے اور کرپشن کو بڑھانے کے لیے دن بہ دن جو ہے لوگ اتنی زیادہ مشکلات پیش کی جا رہی ہیں کہ لوگ خود بخود ہی رشوت دینے پر، پیسے دینے پر مجبور ہیں۔ ملاقاتوں کے نام پر پیسے لیے جاتے ہیں، سامان بھجوانے کے نام پر پیسے لیے جاتے ہیں، میڈیسن جو ہے اندر کوئی بھی ایسی سہولیات موجود نہیں ہے جو کہ سوشل میڈیا پہ دکھائی جاتی ہیں، جو کہ اعلیٰ حکام کو بتائی جاتی ہیں، اس میں سے کچھ بھی جیل میں نہیں ملتا آپ کو۔
اگر آپ جیل سے رہا ہونے والے کی بات سن لیں, اگر آپ ان کے وارثین سے بات کریں تو وارثین جو ہیں وہ اتنے پریشان ہیں. ایک ہماری آج صبح ہی جیل میں جو ہے ملزم, اس کے وارث سے بات ہوئی تو انہوں نے بتایا کہ میں اپنے بیٹے کے لیے اپنے رشتہ داروں سے مانگ کر سامان لے کے آئی ہوں, لیکن اب جب دوبارہ ملاقات پہ آئی ہوں تو مجھے پتہ لگا کہ وہ سامان میرے بچے تک پہنچا ہی نہیں ہے. اور وہ جو بی بی تھی, وہ خاتون تھی, وہ رو رو کر دہائیاں دے رہی تھی متعلقہ حکام کو اور متعلقہ وزیر کو اور جو موجودہ گورنمنٹ ہے. وسیم صابر, آپ کا بہت شکریہ, آپ ہمیں تفصیلاً اپڈیٹ کر رہے تھے. آپ کو بتائیں کہ آج ہی جیل خانہ جات بدلا, حکومت بدلی مگر لاہور کی جیلوں کی صورتحال نہ بدل سکی. کیمپ جیل میں قیدی محفوظ, نہ ہی ان کا سامان محفوظ. جیل اہلکار مبینہ رشوت کے عوض ملاقاتیوں کی طرف سے آنے والے سامان کو بھی ہڑپ کرنے لگے. افسران کو سب اچھا ہے کی رپورٹ دی جاتی ہے. آپ کو اپڈیٹ کر رہے ہیں کہ آج ہی جیل خانہ جات بدلا, حکومتیں بھی بدلیں مگر لاہور کی جیلوں کی صورتحال نہ بدل سکی. کیمپ جیل میں قیدی محفوظ, نہ ہی ان کا سامان محفوظ. جیل اہلکار مبینہ رشوت کے عوض ملاقاتیوں کی طرف سے آنے والے سامان کو ہڑپ کرنے لگے. افسران کو سب اچھا ہے کی رپورٹ دی جاتی ہے. آپ کو اپڈیٹ کرتے چلیں کہ آج ہی جیل خانہ جات بدلا, حکومتیں بدلی مگر لاہور کی جیلوں کی صورتحال نہ بدلی. کیمپ جیل میں نہ قیدی محفوظ, نہ ہی ان کا سامان محفوظ ہے. جیل اہلکار مبینہ رشوت کے عوض ملاقاتیوں کی طرف سے آنے والے سامان کو ہڑپ کرنے لگے. افسران کو سب اچھا ہے کی رپورٹ دی جاتی ہے. اس حوالے سے مزید بات کرتے ہیں سینئر ایکن پرسن کوہ نور نیوز اعجاز ڈوگر سے. جی ڈوگر صاحب, بتائے گا کہ اس وقت جیلوں کے اندر بھی رشوت کا بازار گرم ہے, کیا کہیں گے آپ؟ ہاں جی حسن, رشوت کا نہ صرف رشوت کا بازار گرم ہے, وہاں پہ غیر انسانی اور غیر اخلاقی رویہ جو ہے وہ اختیار کیا جا رہا ہے, اور وہاں پہ قیدیوں کو یہ سمجھا ہی نہیں جا رہا کہ وہ انسان ہے. وہاں سے انسانیت کے ساتھ بدترین سلوک کیا جا رہا ہے. وہاں پہ ملک مبشر جو آئی جیل خانہ جات آئے ہیں, ملک مبشر صاحب کے آنے سے ایک قیدیوں میں ایک خوشی کی لہر دوڑی کہ شاید ملک مبشر صاحب کے آنے سے جیلوں کی حالت بدل جائے گی. اسپیشلی میں کیمپ جیل کی اگر بات کروں تو کیمپ جیل سے سینٹرل جیل جس کو کہتے ہیں ڈسٹرکٹ سینٹرل جیل لاہور کی, تو یہاں سے ہمارے پاس اتنی کچھ شکایات ہیں کہ وہاں پہ گیٹ سے لے کے اندر تک جو ہے وہاں پہ اہلکاروں نے جو رشوت کا بازار گرم کیا ہوا ہے, جو جیل کے اندر جو قیدیوں کو تنگ کیا جا رہا ہے, اس کی ایک داستان ہے. اس کے اگر ہم لکھنا شروع کر دیں کیمپ جیل کے اوپر, اگر اس کے اوپر پروگرام کرنا شروع کر دیں, اس کے اوپر پیپر دینا شروع کر دیں, تو یقین کیجئے ان کے مسائل ختم نہیں ہوں گے, ہمارے پاس الفاظ ختم ہو جائیں گے. اتنے زیادہ مسائل ہیں وہاں پہ قیدیوں کے. اور وہاں پہ جو وہاں سپرنٹ صاحب ہیں وہ پتہ نہیں لمبی تان کے سوئے ہوئے ہیں کہ کیسے سوئے ہوئے ہیں, کہ وہاں پہ نہ کوئی بیمار کا خیال کیا جا رہا ہے, نہ وہاں پہ کسی مریض کا خیال کیا جا رہا ہے. وہاں پہ جو پیسے آ رہے ہیں وہ اکاؤنٹس کے نام پہ, کہ یہ جیل میں ایک اکاؤنٹ کھولا جاتا ہے, اس کا اکاؤنٹ میں پیسے جمع کرائیں گے. اہلکار اپنی جیبیں گرم کرتے ہیں, اپنی جیب میں لے جا کے اپنے انجوائے کرتے ہیں, وہ کھانے کھاتے ہیں, اپنے باہر پارٹیاں کرتے ہیں. وہ پارٹیاں کرتے ہیں لیکن ان کو یہ نہیں پتا کہ اندر کا جو قیدی ہے جو پیسے لے کے ہے وہ کس حالت میں کیسے اس نے اپنے گھر سے منگوائے ہیں. یہ بھی بات سننے میں آئی ہے کہ جو ان کے گھر والے سامان بھیجتے ہیں قیدیوں کے, وہ بھی ان تک نہیں پہنچایا جاتا. جی, یہ صرف وہاں کی بات نہیں ہے, یہ ہمارے بہت سارے جاننے والوں کے ساتھ ایسے ہوا ہے کہ وہاں پہ سامان وہ اگر 10 پیکٹ بھیجتے ہیں سامان کے کہ یہ چیز ہے, یہ سردیوں کے کپڑے بھیجنے ہیں, وہاں پہ اچھے نئے کپڑے جو ہے وہ اہلکار اپنے اور اپنے بچوں کے لیے لے جاتے ہیں, اچھی چیز جیکٹیں. اور ان کو صرف یہاں پچھلے دنوں کا واقعہ ہے 4-5 دن پہلے کا, کہ وہاں پہ کوئی گئے لوگ, وہ بیچارے بے گناہ تھے, وہ ظاہر ہے وہ تو خیر الگ ایشو ہے, گنہگار ہے یا بے گناہ ہے, لیکن انسان تو ہے نا. وہ جیل میں گئے, ان کو سامان ہی رکھ لیا گیا, ان کے 6 پیکٹ ہی ہڑپ کر گئے, ان کے کھانے پینے کا سامان ہڑپ کر گئے, ان کی جیب سے پیسے نکال کے وہ ہڑپ کر لیے, اکاؤنٹ کے نام پہ 7,000 روپیہ ان کی جیب میں صاحب وہ بھی کھا گئے. لیکن اس کا نوٹس جو ہے جیل جو سپرنٹ ہے ان کو بھی کہا ہے کہ سامان کھا گئے یہ اہلکار اور یہ پیسے کھا گئے, اس نے کوئی نوٹس نہیں لیا. اس کا مطلب ہے کہ ان کے نوٹس میں ہے کہ اہلکار ایسا کرتے ہیں. اور یہ ہم آئی جی جیل خانہ جات ملک مبشر صاحب سے یہ اپیل کریں گے, اور اسپیشلی عمر سرفراز چیمہ صاحب جو ہے وہ کہتے ہیں کہ ہم اور ہماری حکومت جو ہے جیلوں کے اوپر بڑا کام کر رہے ہیں, وہ مشیر جیل خانہ جات ہیں عمر سرفراز چیمہ صاحب. ہم آپ کو جو ہے یہ ڈائریکٹلی یہ اپیل کر رہے ہیں کہ یہ کیمپ جیل کی حالت دیکھے جا کے, وہاں پہ مریض اگر دوائی کی وجہ سے مر رہا ہے تو اس کو ہاسپٹل میں نہیں بھیجا جاتا. مطلب کیا طریقہ کار ہو, وہاں سزک کے قیدی مرتے ہیں. کیا یہ جیل سپرنٹینڈنٹ اور جیل اہلکار یہ چاہتے ہیں؟ یہ بتائیے کہ اتنا انسانی سوچ سلوک ہو رہا ہے جیل میں قیدیوں کے ساتھ, تو یہ پولیس کے اعلیٰ افسران ہے جو حکومت ہے وہ اب تک ایکشن کیوں نہیں لے رہی؟ دیکھیں جی, بات وہی ہے کہ یہاں پہ جب سب لوگ ملے ہوئے ہیں, ایک اہلکار سے لے کے سپرنٹینڈنٹ
देखिए वहां पे एहलकार ने शिकायत करनी है, वहां पे डिप्टी ने करनी है, असिस्टेंट ने करनी है, सुप्रीडेंट ने करनी है। जब वो जेल के तमाम एक चेन जो है वो मिली हुई है, तो सब अच्छा की रिपोर्ट, आईजी है उसको सब अच्छा की रिपोर्ट दी जाती है, वहां पे जो मिनिस्टर है उनको सब अच्छा की दी जाती है, होम डिपार्टमेंट को सब अच्छा की रिपोर्ट दी जाती है। जब उनके विजिट होते हैं, उनको चाहिए कि खुफिया विजिट करें। जब वो विजिट करते हैं तो जेल इंतजामिया को पता होता है कि आज विजिट करना है, वो तमाम चीजें मैनेज कर लेते हैं, बैलेंस कर लेते हैं। अगर अंदर से कोई कैदी आए हुए जैसे हमारे जज साहबान भी वहां पे विजिट करते रहते हैं, या आईजी जेल खाना जाए या मिनिस्टर या होम डिपार्टमेंट से कुछ जाता है, तो अगर वो कोई कैदी अगर शिकायत उनकी लगा दे कि हमारे साथ ये गैर इंसानी रवैया, गैर अखलाकी रवैया यहाँ पे इस्तेमाल किया जा रहा है, तो उसके बाद जो उस बेचारे के साथ वहां पे अंदर होता है, वो बड़ी बड़ी, मैं पंजाबी मैं आपको बताऊं, बड़ी बड़ी डांगा होंगी ने, डांगा ना कुटते हैं, बेचारे बंद के वो मारते हैं उनको कि उनकी दोबारा वो नाम नहीं लेते, वो कहते हैं जी सब अच्छा है। वो कहते हुए उनके साथ जो भी रवैया हो, वो जब कोई आता है तो रिपोर्ट करते ही सब अच्छा है। जब ऐसा रवैया रखा जाएगा तो कौन बोलेगा? जो आवाज उठाता है उसकी आवाज बंद कर दी जाती है। तो मेरा ख्याल में यहाँ पे सिस्टम जो है, इसको बेहतर एक निजाम बना हुआ है, उस सिस्टम के मुताबिक ये खुफिया जो विजिट है आईजी साहब को, उमर सरफराज चीमा साहब को, होम डिपार्टमेंट को खुफिया विजिट करने चाहिए और कैदियों से पूछना चाहिए कि आपके साथ यहाँ पे क्या रवैया हो रहा है। और आपके जो बाहर से देखें, यहाँ पे खाने के लिए आपको चीज भेज दें, वो ही अल्लाह की मेहरबानी से या तो ये पहुंचाएंगे नहीं अंदर एहलकार, अगर पहुंचाएंगे तो ना होने के बराबर पहुंचाएंगे, बाकी खा जाते हैं बाहर रास्ते में। तो ये मेरे ख्याल में ये हमारे जो आईजी और जितने आला अफसरान हैं उनके लिए ये एक लम्हा फिक्रिया इस वजह से है कि उनको सब अच्छा की रिपोर्ट दी जा रही है, सब अच्छा पे ना रहे। आप आईजी साहब उठे अपने कमरे से और कैंप जेल की हालत देखें, खुफिया विजिट करें, ऐसे नहीं बता के नहीं जाना सुप्रीडेंट साहब को, खुफिया विजिट करें, फिर आपको पता चले कि वहां पे कैसे क्या हालात हो रहे हैं, कैसे लोगों से पैसे खाए जा रहे हैं, कैसे लोग वहां पे सांस और दिल की अमराज में वहां पे सिसक रहे हैं, सर्दियों में किस तरह उनके कंबल छीने जाते हैं, सर्दियों में किस तरह के उनके घर से आई हुई जैकेटें जो है उनको एहलकार जो है वो पहन के एंजॉय बाहर करते हैं, और वो बेचारे अंदर अपनी सांस के मर्ज में वहां पे सिसक रहे होते हैं, उनको ऑक्सीजन नहीं दी जाती, हॉस्पिटल तक नहीं पहुंचाया जाता। क्या हॉस्पिटल में पहुंचाने के लिए उसका मरना जरूरी है? क्या उसके लिए बेहोश होना जरूरी है? क्या ये नहीं है कि उसकी सांस उखड़ रही है, क्या उसको मेडिसिन की जरूरत है, उसको ट्रीटमेंट की जरूरत है और वहां पे ना पहुंचाया जाए? मतलब समझ से बालातर बात है कि वहां पे हो क्या रहा है हसन। ये सिर्फ यहाँ का मसला नहीं है एक कैंप जेल का, ये आप हमारे यहाँ पे कोट लखपत जेल है, वहां मैं सिर्फ इनको फोकस क्यों कर रहा हूँ, ये और भी जेलों में मसला होगा और है यकीनन। मैं लाहौर को कोट क्यों कर रहा हूँ? क्योंकि यहाँ पे आपके जो कैंप जेल है ये आईजी साहब के ऑफिस के बिल्कुल साथ है, वॉकिंग डिस्टेंस पे है। आपके सीएम वजीर जो है वो इस शहर में बैठे हुए हैं, यहाँ पे आईजी साहब यहाँ पे बैठे हुए हैं, आपके मिनिस्टर साहब यहाँ पे बैठे हुए हैं, आपके होम सेक्रेटरी, चीफ सेक्रेटरी यहाँ पे बैठे हुए हैं। यहाँ पे ये हालत है तो बाहर की क्या हालत होगी? जी एजाज डोगर साहब, आपका बहुत शुक्रिया, आप हमें तफसीलन अपडेट कर रहे थे। वापस आते हैं एक शॉर्ट ब्रेक के बाद, हमारे साथ रहिए। वेलकम बैक। वज़ीर दाखिला राना सनाउल्लाह का कहना है कि हुकूमत को अरशद शरीफ कत्ल पर जुडिशल कमीशन बनाने पर कोई एतराज नहीं है। एक बयान में राना सनाउल्लाह का कहना है कि सुप्रीम कोर्ट का ह्यूमन राइट्स कमीशन भी अरशद शरीफ कत्ल केस को देख रहा है। हमें फैक्ट फाइंडिंग कमेटी की रिपोर्ट का इंतजार करना था। हमें लगा था कि शायद सुप्रीम कोर्ट ह्यूमन राइट्स कमीशन से कोई डायरेक्शन आए। वज़ीर दाखिला ने कहा कि ऐसे केसेस में इन्वेस्टिगेशन JIT करती है, जिसका फैसला हो चुका है। JIT में काबिल अफसरान रखे जाएंगे, तमाम एजेंसीज के लोग भी शामिल होंगे। वज़ीर इत्तलात मरियम औरंगज़ेब ने इमरान खान के बयान पर रद्द-ए-अमल देते हुए कहा कि तोशाखाना लूटने और घड़ियां बेचने वाला कश्मीर के नाम पर सियासत कर रहा है। वज़ीर इत्तलात मरियम औरंगज़ेब का कहना था कि कश्मीर बेचने वाला शहबाज शरीफ को ये न बताए कि मसला कश्मीर पर क्या करना है। अपने रद्द-ए-अमल में वफाकी वज़ीर इत्तलात का मजीद कहना था कि वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर ने इमरान खान के उकसाने पर हरकत की। वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर ने मनसब का ख्याल किया, ना ही मसला कश्मीर की नज़ाकत की परवाह की। उन्हें ख्याल होना चाहिए था कि वो आज़ाद कश्मीर के वज़ीर आज़म हैं। मरियम औरंगज़ेब ने कहा कि वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर को कहा कि बैठ कर बात करने का कहा। वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर इस जुर्रत का इजहार अपने कश्मीर फरोश कायद के सामने करते।
वफाकी वज़ीर इत्तेहाद का कहना था कि कश्मीर फरोश का कहता था मोदी के दोबारा मुंतखब होने पर मसला कश्मीर हल हो जाएगा। अब कौमी मफाद बेचने वाला कश्मीर पर सियासत कर रहा है। आईजी इस्लामाबाद ने सहाफी अर्शी शरीफ कत्ल केस की तहकीकात के लिए JIT तश्कील दे दी। इस हवाले से जारी होने वाले नोटिफिकेशन के मुताबिक 5 रुकनी JIT अर्शी शरीफ के कत्ल की तहकीकात करेगी। नोटिफिकेशन के मुताबिक DIG हेडक्वार्टर को JIT का चेयरमैन मुकर्रर किया गया है। JIT में SP सदर, SHO रमना और तफ्तीशी ऑफिसर शामिल होंगे। नोटिफिकेशन के मुताबिक JIT का 5वां मेंबर IG इस्लामाबाद की सवाबदीद पर कोई भी ऑफिसर हो सकेगा। तर्जमान वजीर आला पंजाब फयाजुल हसन चौहान ने कहा कि इमरान खान को पार्टी चेयरमैनशिप से हटाने की साजिश नाकाम हो गई। फयाजुल हसन चौहान ने अपने ताजा बयान में कहा कि नवाज शरीफ और इमरान खान के फैसलों में जमीन और आसमान का फर्क है। अकल के अंधे इमरान खान को ताहयात नाअहल करने के ख्वाब देख रहे हैं। फयाजुल हसन चौहान का कहना था कि नवाज शरीफ को ताहयात नाअहली की बुनियाद पर पार्टी सदारत से नाअहल किया गया था। इमरान खान को सिर्फ एक दफा सीट से नाअहल किया गया। उन्होंने PDM पर तनकीद करते हुए मजीद कहा कि 13 गिदलों की जमात PDM इमरान खान का मुकाबला नहीं कर सकती। खबरों का सिलसिला आगे बढ़ाते हुए आपको बताएं कि इलेक्शन कमीशन ने कहा कि कोई भी सूबाई हुकूमत बल्दियाती इंतखाबात के लिए तैयार नहीं थी। दुनिया में तरक्की जंगों से नहीं बल्कि बैलेट पेपर से आती है। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा ने मीडिया से गुफ्तगू करते हुए कहा कि हल्का बंदियां आसान काम नहीं और कम अज कम 3 माह दरकार होते हैं। मुल्क में बल्दियाती इंतखाबात अहम होते हैं और इंतखाबी निजाम में शफाफियत को यकीनी बनाया जा रहा है। उन्होंने कहा कि इलेक्शन के दौरान बदअमनी की कोशिश करने वाले अनासिर के खिलाफ कानूनी कार्रवाई की गई, जबकि अप्रैल के आखिरी हफ्ते में पंजाब के बल्दियाती इंतखाबात करा देंगे। सूबाई हुकूमतों की जानिब से कवानीन तब्दील करने से इलेक्शन का मसला होता है। सिकंदर सुल्तान राजा ने कहा कि कोई सूबाई हुकूमत बल्दियाती इंतखाबात के लिए तैयार नहीं होती। अगर बल्दियाती इंतखाबात का कानून दोबारा तब्दील किया गया तो आईनी इख्तियार के तहत पुराने कानून पर इलेक्शन कराएंगे। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा महमूद खान का जिला हंगू में PTI वर्कर्स से खिताब में कहना था कि इम्पोर्टेड वज़ीर आज़म अपने कपड़े बेचकर अवाम को आटा फराहम करने की बात करते थे। वज़ीर आज़म कपड़े न बेचें, अवाम की लूटी हुई दौलत वापस ले आएं। मुल्क जिन हालात से गुजर रहा है आपके सामने है। मईशत तबाही के दहाने पर है। ये इम्पोर्टेड हुकूमत मुल्क को डिफॉल्ट करके छोड़ेगी, खुद बैरून मुल्क भाग जाएंगे। इम्पोर्टेड हुकूमत को घर भेजकर मुल्क को तरक्की की राह पर गामजन किया जा सकता है। वज़ीर आला महमूद खान का मजीद कहना था कि जब इमरान खान इशारा करेंगे हुकूमत क्या जान भी कुर्बान कर देंगे। गुज़िश्ता 4 सालों में जो तरक्याती काम किए उनकी माजी में मिसाल नहीं मिलती। सूबे की तरक्की की राह पर गामजन कर दिया। इंशाअल्लाह आइंदा नस्लों का मुस्तकबिल रोशन है। पेशावर DI खान मोटरवे और CRBC से जनवरी अजला की तकदीर बदल जाएगी। हंगू में 1 अरब रुपए के मालियाती वाटर सप्लाई मंसूबे तरक्याती प्रोग्राम में शामिल हैं। वज़ीर आला ने मजीद कहा कि हंगू में डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट प्लान के तहत 1.5 अरब रुपए के मंसूबे पर काम जारी है। हंगू में यूनिवर्सिटी के कयाम पर काम कर रहे हैं। तौहीन अदालत नोटिस पर पाकिस्तान तहरीक इंसाफ के सीनियर रहनुमा असद उमर ने लाहौर हाई कोर्ट रावलपिंडी बेंच से गैर मशरूत माफी मांग ली। लाहौर हाई कोर्ट रावलपिंडी बेंच में जस्टिस जवाद हसन ने केस की समाअत की। CPO कमिश्नर और डिप्टी कमिश्नर अदालत में पेश हुए। रहनुमा PTI असद उमर ने लाहौर हाई कोर्ट रावलपिंडी बेंच से तौहीन अदालत नोटिस पर माफी मांगी है। पाकिस्तान तहरीक इंसाफ के सेक्रेटरी जनरल असद उमर का कहना है कि असम्बलियां तोड़ने से मुतालिक आज जमान पार्क में इजलास है, जिसमें इमरान खान अपना फैसला करेंगे। रावलपिंडी में समाअत के बाद मीडिया से गुफ्तगू करते हुए असद उमर ने कहा कि असम्बलियां तोड़कर हम कोई सियासी गलती नहीं कर रहे। PTI अवामी जमात है और इन्हीं में जा रही है। उन्होंने कहा कि हम असम्बलियां तोड़कर मैदान खाली नहीं बल्कि खुद उतर रहे हैं।
मुस्लिम लीग नून ने सूबे में यूनियन कौंसिल की सतह तक तंजीम साजी का अमल मुकम्मल करने का फैसला कर लिया। ज़राए मुस्लिम लीग नून के मुताबिक पंजाब के तंजीमी अहदेदारों का इजलास जुमा के रोज होगा। इजलास में तमाम डिविजनल और जिलाई अहदेदारान को तलब किया गया। पार्टी ज़राए का कहना है कि सदर मुस्लिम लीग नून पंजाब राना सनाउल्लाह की सरबराही में डिविजनल व जिलाई अहदेदारों का गैर रस्मी इजलास होगा। राना सनाउल्लाह का कहना था कि तमाम डिविजनल जिलाई अहदेदारों से तंजीम साजी के मामलात पर रिपोर्ट लेंगे। आपको बताएं कि पीटीआई रहनुमा शहबाज गिल को तबीयत नासाज होने पर सर्विसेज अस्पताल मुंतकिल कर दिया गया। शहबाज गिल को सांस लेने में दुश्वारी और खांसी के बायस अस्पताल मुंतकिल कर दिया गया और इमरजेंसी वार्ड में उनका इलाज जारी है। खानदानी ज़राए का कहना है कि पीटीआई रहनुमा कुछ रोज से खांसी और सांस लेने में दुश्वारी महसूस कर रहे थे। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा महमूद खान का जिला हंगू का दौरा, मुतादिद तरक्याती मंसूबों का इफ्तिताह कर दिया। वज़ीर आला ने हंगू में 15 करोड़ 44 लाख रुपए लागत से कायम सिविल अस्पताल दोआबा का इफ्तिताह कर दिया। मंसूबे में डेंटल, डायग्नोस्टिक, ओपीडी और इमरजेंसी ब्लॉक समेत वाटर सप्लाई लाइन भी शामिल है। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा ने कहा कि सूबाई हुकूमत सूबे भर में यकसा सेहत सहूलत की फराहमी पर काम कर रही है। वज़ीर आला महमूद खान ने 33 करोड़ रुपए लागत से मुकम्मल होने वाले डिस्ट्रिक्ट जेल हंगू का इफ्तिताह कर दिया। वज़ीर आला ने डिस्ट्रिक्ट हंगू और तहसील टल में कायम 2 मुख्तलिफ रेस्क्यू 1122 सर्विसेज का भी इफ्तिताह कर दिया। वुमेन डेवलपमेंट डिपार्टमेंट पंजाब के ज़ेरे एहतमाम सिनफी मसावात रिपोर्ट 2020-21 की लॉन्चिंग तकरीब में तर्जमान वज़ीर आला पंजाब व हुकूमत पंजाब मुसर्रत जमशेद चीमा ने शिरकत की। मुसर्रत चीमा का कहना था कि ख़वातीन में तशद्दुद के वाक़यात रिपोर्ट करने का रुझान बढ़ने लगा है। ख़वातीन पर तशद्दुद के दुरुस्त आदाद शुमार से मसाइल की निशानदही और उनका हल आसान होगा। महंगाई में इजाफे और गुर्बत बढ़ने का असर ख़वातीन पर ज्यादा हुआ। मुसर्रत जमशेद चीमा का कहना था कि पंजाब में ख़वातीन को कानूनी तहफ़्फ़ुज़ देने से मुतालिक हौसला अफजा काम हुआ। ख़वातीन को खुद मुख्तार बनाने से ही उनके मसाइल हल हो सकते हैं। उनका मजीद कहना था कि पहली जिम्मेदारी रियासत की है, इसके बाद मुआशरे को अपना किरदार अदा करना होगा। मुल्क में कवानीन मौजूद हैं, असल मसला उन पर अमल दरामद का है। कवानीन पर अमल दरामद के हवाले से भी रिसर्च होनी चाहिए। मुसर्रत जमशेद चीमा ने कहा कि जुर्म का शिकार खातून को मीडिया या किसी भी प्लेटफॉर्म पर इल्जाम की देने की रिवायत खत्म होनी चाहिए। सऊदी अरब की खातून साइंसदान की जानिब से 2 नए सितारे दरियाफ्त करने पर अमरीकी खलाई एजेंसी नासा की जानिब से उन्हें खराजे तहसीन पेश किया गया। नासा का कहना है कि वफा जिक्री की रिसर्च इंतहाई अहम नौयत की है। जॉन इस यूनिवर्सिटी में फैकल्टी ऑफ साइंस के असिस्टेंट प्रोफेसर वफा जिक्री ने सफर जुमरे के 2 सितारे दरियाफ्त किए हैं। सफर जुमरे से मुराद नौमौलूद सितारे होते हैं। अमरीकी खलाई साइंस एजेंसी नासा ने वफा जिक्री की रिसर्च शाया करके उन्हें सराहा। नासा का कहना है कि वफा की रिसर्च हमें यह बताती है कि सितारे किस तरह जन्म लेते हैं। इस हवाले से साइंसदानों के लिए इनकी रिसर्च बड़ी रहनुमाई कर रही है। जबकि वफा जिक्री का कहना है कि उन्होंने अपनी टीम के साथ 92 नौमौलूद सितारों पर काम किया और रिसर्च से मालूम हुआ कि सितारे जन्म लेते हैं और किसी भी नौमौलूद सितारे के मुकम्मल सितारा बनने के लिए लंबा सफर करना पड़ता है। एडमिनिस्ट्रेटर जिला कौंसिल कराची नूर हसन जोखियो चीफ ऑफिसर अयाज हमीदुल्लाह बलोच से रुकन असम्बली व पार्लिमानी सेक्रेटरी अमूर नौजवान सैफ मुर्तजा बलोच की मुलाकात और जारी तरक्याती कामों का जायजा लिया। देखते हैं कराची से राजा बलोच की रिपोर्ट। नूर हसन जोखियो चीफ ऑफिसर अयाज हमीदुल्लाह बलोच से रुकने सूबा असम्बली व पार्लिमानी सेक्रेटरी उमूर नौजवान खेल यूसुफ मुर्तजा बलोच ने उनके हल्के इंतखाबात में किए जाने वाले तरक्याती कामों के हवाले से जिला काउंसिल के मरकजी ऑफिस में मुलाकात की। इस दौरान प्रोजेक्ट की मुकम्मल हालिया सूरत हाल के हवाले से डिस्ट्रिक्ट इंजीनियर सईद आसफ शाह ने तफसीली ब्रीफिंग दी। मुलाकात में अपने हल्के में जारी उमूर पर तफसीली तबादला ख्याल किया गया। इस मौके पर रुकने सूबा असेंबली का कहना था कि मिलकर काम करने से नतायज शानदार मिलते हैं। जिला काउंसिल की हुदूद में जितनी सतह के इंतखाबी प्लेटफॉर्म हैं, इसमें तकरीबन 100% जियाले नुमाइंदे मुंतखब हुए हैं, जिसकी बदौलत सबका एजेंडा मुश्तरका है। यूसुफ मुर्तजा बलोच का कहना था कि पीपल्स पार्टी अवाम की पार्टी है
حالیہ دنوں میں یوم تاسیس پر چیئرمین بلاول بھٹو زرداری نے کراچی کی تعمیر و ترقی کے لیے نئے پروجیکٹ کا اعلان کیا جس پر عمل درآمد جلد کیا جائے گا۔ اس موقع پر ایڈمنسٹریٹر ضلع کونسل کراچی نور حسن جوکیو نے کہا کہ ہم نے وسائل کو مسائل کے حل میں آڑے آنے نہیں دیا، جو دستیاب تھے انہیں مربوط حکمت عملی سے استعمال کیا۔ آج ہر یونین کونسل میں کام جاری ہیں جو ہمارے احساس فرائض کی عکاسی کر رہا ہے۔ منتخب نمائندوں نے ہمیشہ تعاون کیا ہے، انہوں نے ہمارے مسائل کو اپنے پلیٹ فارم پر اجاگر کیا ہے جس کے سبب ہمارے حوصلے بلند ہیں۔ ملاقات میں ڈائریکٹر ایڈمن محمد شریف شیخ، افسر اعلیٰ مالیات افتخار حسین دایو، ڈائریکٹر پرچیز مصطفیٰ خان، انجینئر امان اللہ بھٹی و دیگر بھی موجود تھے۔ کمشنر بہاولپور ڈویژن راجہ جہانگیر انور نے شہر کے مختلف علاقوں میں سیوریج و صفائی ستھرائی کی صورتحال کا جائزہ لینے کے لیے دورہ کیا۔ پیش ہے بہاولپور سے فضل جاوید خان کی خصوصی رپورٹ۔ بہاولپور ڈویژن راجہ جہانگیر انور نے شہر کے مختلف علاقوں میں سیوریج و صفائی ستھرائی کی صورتحال کا جائزہ لینے کے لیے دورہ کیا۔ انہوں نے اسلامی کالونی، گرینڈ ٹاؤن، شاداب کالونی میں نکاسی یاب و حالیہ سیوریج اقدامات کا معائنہ کیا۔ اس موقع چیف آفیسر میونسپل کارپوریشن بہاولپور میاں محمد آصف، ایم ڈی ویسٹ مینجمنٹ کمپنی محمد نعیم اختر، متعلقہ محکمے کے افسران موجود تھے۔ مجھے بہاولپور ڈویژن نے ہدایت کی سیوریج لائنز کی صفائی اور ڈی اسٹیلنگ کو ہر صورت یقینی بنایا جائے۔ انہوں نے کہا کہ مین ہولز کے ڈھکن صفائی ستھرائی کے نظام کو ممکن بنایا جائے۔ کمشنر بہاولپور نے ہدایت کی کہ بہاولپور شہر کے ہر علاقے میں سینٹری انسپیکٹر متعلقہ نگران کے فون نمبرز اویزہ کیے جائیں اور صفائی ستھرائی کے حوالے سے عوامی شکایت کے ازالے کے نظام کو مزید مؤثر کیا جائے۔ بنوں میں قومی امن دھرنا چوتھے روز میں داخل۔ دھرنے میں بنوں کی تمام اقوام کے عمائدین، سیاسی کارکن اور سول سوسائٹی کے لوگ شریک ہیں۔ مزید تفصیلات فضا محمد خان کی اس رپورٹ میں۔ شمالی وزیرستان کی تحصیل میر علی میں 3 تاجروں کے بہیمانہ قتل اور ضلع میں امن و امان کی خراب صورتحال کے خلاف بنوں پولیس لائن اور بنوں کینٹ کے سامنے جاری احتجاجی دھرنے میں شرکاء کی تعداد روز بروز بڑھتی جا رہی ہے۔ ضلع لکی مروت سے علماء اکرام کی ایک بڑی ریلی، ضلع شمالی وزیرستان سے تاجروں کا ایک گروپ، عیسکی قوم کی ایک بڑی تعداد اور پشتون اسٹوڈنٹس فیڈریشن کے طلباء کی کثیر تعداد آج دھرنے میں شریک ہو گئی ہے، جبکہ نیشنل ڈیموکریٹک موومنٹ کے چیئرمین اور ممبر قومی اسمبلی محسن داوڑ اپنے قافلے کے ساتھ پہنچنے والے ہیں۔ دھرنے کے شرکاء شمالی وزیرستان میں 3 تاجروں کے قتل کی اعلیٰ سطحی انکوائری اور ضلع میں امن و امان کی مکمل بحالی کا مطالبہ کر رہے ہیں۔ اگرچہ اس دھرنے کا آج چوتھا روز ہے، اس کے بعد ریجنل مینیجر سوئی ناردرن گیس بلال اصغر نے کہا کہ علاقوں میں لوگوں کی کمپریسر لگانے کی شکایات موصول ہوئی ہیں۔ ہم نے اسپیشل ٹیم تشکیل دی ہے جو کارروائی کر رہی ہے۔ اس وقت ہمارے نمائندے فضل جاوید خان بلال اصغر کے ساتھ ان کے آفس میں موجود ہیں، مزید ان سے جانتے ہیں۔ جی فضل خان، آگاہ کیجیے گا۔ جی، میں اس ٹائم ریجنل مینیجر سوئی گیس بلال اصغر صاحب کے ساتھ موجود ہوں۔ لوگوں کی کمپلینٹ ہے کہ کمپریشر لگائے ہوئے ہیں، ان سے پوچھتے ہیں کہ وہ اس بارے میں کیا کہتے ہیں۔ جی بالکل، لوگ کمپریسر یوز کر رہے ہیں اور اس کی اطلاعات ہمیں بالکل موصول ہوتی رہی ہیں۔ ابھی جو ہے ان 6 دنوں میں ہم نے تقریباً 44 کمپریسر یوز کے کیسز جو ان سے ڈیٹیکٹ کیے ہیں اور میٹرز کاٹے ہیں، اور اوور آل ہم اس وقت تک 86 میٹرز کاٹ چکے ہیں ان افراد کے جو کمپریسر کو استعمال کر رہے تھے۔ اب کمپریسر کا جو استعمال ہے اس سے نہ صرف یہ ہے کہ لو پریشر کریٹ ہوتا ہے، بلکہ کمپریسر ایک خطرناک چیز ہے، اس میں دھماکہ ہو سکتا ہے اور جو استعمال کر رہا ہے ہاؤس ہولڈ اس کو نقصان بھی پہنچ سکتا ہے۔ اس میں یہ بھی بتانا چاہوں گا کہ اس وقت ہم جو ہے 3 اوقات میں دن میں گیس فراہم کر رہے ہیں اور یہ 8 گھنٹے سے زیادہ بنتے ہیں، اور ان اوقات کے دوران جو ہے پریشر بالکل ہیلدی ہوتا ہے اور اس قابل ہوتا ہے کہ اس پہ کوکنگ ہو سکے اور باقی تمام جو کام ہیں وہ کیے جا سکیں۔ تو الحمدللہ ہم اس کو بھی انشور کر رہے ہیں اور تھرو آؤٹ دی ونٹر ہم اس کو انشور کرتے رہیں گے۔ باقی ہمارے پاس شکایات جو انڈیویجول ہیں وہ آتی ہیں، اس کو ہم جلد از جلد نمٹاتے ہیں۔ اس کے لیے ہم نے تقریباً 50 کے قریب اسپیشل ٹیمز تشکیل دی ہوئی ہیں جو کہ فیلڈ میں کام کر رہی ہیں، اور شکایات کو ریسیو کرنے کے لیے اور آگے ڈسپیچ کرنے کے لیے سچویشن رومز جو ہیں وہ ہمارے ریجن میں بنے ہوئے ہیں، جہاں پر رات 10 بجے تک ایک آفیسر ڈیوٹی سر انجام دیتا ہے اور کوئی بھی کنزیومر اپنی کمپلینٹ ٹیلی فون کے ذریعے یا واک ان آ کے درج کرا سکتا ہے۔ اس کے علاوہ سوشل میڈیا پہ ہماری پریزنس بہت اس وقت اچھی ہے۔ جو بھی لو پریشر ایریاز ہیں ان کو ہم نوٹیفائی بھی کر رہے ہیں سوشل میڈیا پہ، اور سوشل میڈیا کے تھرو جو ہمیں شکایات موصول ہوتی ہیں ان کا ہم ازالہ بھی کرتے ہیں۔
شہر کے داخلی راستے پر اچانک شروع ہونے والے روڈ ڈیوائیڈر پر حادثات کا سلسلہ رک نہ سکا، شہریوں میں شدید غم و غصہ پایا جانے لگا۔ مزید جانتے ہیں رانا عرفان حیدر کی رپورٹ میں۔ چونیا شہر کے داخلی راستے پر اچانک شروع ہونے والے روڈ ڈیوائیڈر پر حادثات کا سلسلہ نہ رک سکا۔ انتظامیہ اور محکمہ ہائی وے کے افسران و ملازمین کی بند آنکھیں کوہ نور نیوز کی خبر پر بھی نہ کھل سکی۔ شہریوں میں شدید غم و غصہ، کوہ نور نیوز کا شکریہ ادا کرتے ہوئے اپنی مدد آپ کے تحت حادثات کو روکنے کی کوشش۔ میں کوہ نور چینل کا دوبارہ شکریہ ادا کرتا ہوں کہ وہ دوبارہ ایک کوریج کی اس چیز کی اور یہاں آواز اٹھائی انہوں نے، اور یہاں پہ معزز شہری ہیں ہمارے یہاں کے رائی فارمیسی والے، انہوں نے یہ سائن بورڈ بنوایا، مگر محکمے کے لیے اور ہمارے لیے بھی یہ ڈوب مرنے کا مقام ہے کہ ان کو ذرا سی بھی محکمے کو غیرت نہیں ہے کہ وہ یہاں پہ آگے سائن بورڈ بنوا جائیں۔ یہاں پہ لگاتار ریگولر ایکسیڈنٹ ہوتے ہیں۔ شکر ہے بھی تھوڑا اسی آواز اٹھائی سی، کرنا گورنمنٹ نوں کام چاہیے سی، برجیاں بنانیاں چاہیے سی، گورنمنٹ نوں ذرا سوچ نہ آئی کہ ساڈے نال اتنے رائی فارمیسی نے انہوں نے اپنے کولوں بندے لا کے کام کم کرایا، اتوں سرکاری افسر سارے لنگتے ہیں، روز پتہ لگتا ہے ایکسیڈنٹ ہوتے ہیں، کسی نے چکنا بھی نہیں ہوتا، تو وہ اس ڈیوائیڈر میں آ کے لگتے ہیں، ایکسیڈنٹ ہوتے ہیں اور مالی کے ساتھ جانی بھی نقصان ہوتا ہے۔ تو یہ چاہیے تو گورنمنٹ کو تھا کہ مقامی انتظامیہ کو چاہیے تھا کہ یہ کام کر دے، مگر یہ نمائندہ کوہ نور عرفان حیدر کی چھوٹی سی کاوش کی وجہ سے ہم نے اپنی ذاتی جیب سے ہم نے یہ کام کروایا ہے۔ تو میں تمام شہریوں سے گزارش کروں گا کہ یہ چھوٹے چھوٹے کام ہوتے ہیں، 1000 1500 2000 لگا کے اگر کسی کے جان بچائی جا سکتی ہے، کسی کا مالی نقصان بچایا جا سکتا ہے تو یہ ہمیں ضرور کرنا چاہیے۔ سڑک پر لوگوں کو حادثات کی صورت میں جانی و مالی نقصان سے بچانے کے لیے بھی اگر عام شہریوں نے ہی ذمہ داری ادا کرنی ہے تو پھر اس مقصد کے لیے سرکار کی جانب سے بھرتی کیے گئے محکمہ ہائی وے کے افسران و ملازمین کو گھر بھیج۔ شہداد کوٹ کی تحصیل قبو سعید خان میں سیلاب کا پانی نہیں نکالا جا سکا۔ سیلاب متاثرین نے کئی مرتبہ حکومت کو اپیلیں کی مگر کوئی چارہ نہیں ملا۔ مزید جانتے ہیں ہمارے نمائندے عبدالحمید بھٹی سے۔ جی عبدالحمید، آگاہ کیجیے گا۔ واپس آتے ہیں ایک شارٹ بریک کے بعد، ہمارے ساتھ رہیے۔ ویلکم بیک۔ آپ کو بتائیں کہ شہداد کوٹ کی تحصیل قبو سعید خان میں سیلاب کا پانی نہیں نکالا جا سکا۔ سیلاب متاثرین نے کئی مرتبہ حکومت کو اپیلیں کی مگر کوئی چارہ نہیں ملا۔ مزید جانتے ہیں ہمارے نمائندے عبدالحمید بھٹی سے۔ جی عبدالحمید، آگاہ کیجیے گا۔ جی بالکل، میں اس وقت شہداد کوٹ کے قریب نوائی گاؤں امام بخش جمالی میں موجود ہوں، جہاں پر سیلابی صورتحال کی بات کرتے ہیں تو یہ علاقہ امام بخش جمالی میں 4 ماہ سے سیلابی پانی وہاں پر موجود ہیں۔ ویسے تو اگر بات کرتے ہیں پورے سندھ کی تو پورے سندھ بھر میں سیلاب کا نام و نشانی ختم ہو گیا ہوگا، مگر یہاں پر امام بخش جمالی کا جو علاقہ ہے اس میں متعدد گاؤں ہیں، مٹھل خان بھٹی، عالم خان نیچاری، رسول بخش، دھنی بخش، غلام مصطفیٰ مکسی و دیگر جو گاؤں ہیں وہ مسلسل پانی کی لپیٹ میں ہیں۔ ہم نے یہاں کے علاقے مکینوں سے بات کی تو انہوں نے کہا کہ ہم نے ڈی سی کمبر شہداد کوٹ کو نوٹس میں دلایا ہے کہ جناب عالی یہاں پر ہمارا پانی جو ہے ہماری زندگی میں مشکلاتیں اور بھی بڑھا دی ہیں، مگر ڈی سی کمبر شہداد کوٹ اپنی ہٹ درمی پر برقرار ہیں۔ اور یہاں پر بات کرتے ہیں اے سی قبو سعید خان کی زین العابدین مکسی صاحب کی، تو اس کو ہم نے کبھی نہیں دیکھا ہے کہ کسی سیلاب متاثرین کے پاس چل کے ان کا پرسہ حال کیا ہے، اور نہ ہی وہ دفتر میں مل رہا ہے۔ انہوں نے علاقے مکینوں نے سندھ حکومت سے اپیل کی ہے کہ خدا را ہمارے اس پانی کو جلد سے۔ آٹا چکی مالکان ایسوسی ایشن کی جانب سے ضلع کونسل چوک میں 30% آٹا چکی کوٹا ختم کرنے پر 20ویں روز بھی احتجاج کیا گیا۔ مظاہرین کا کہنا تھا کہ عدالتی احکامات کے باوجود بھی ہمارا کوٹا بحال نہیں کیا جا رہا۔ مزید تفصیلات جانتے ہیں وہاں پر موجود ہمارے نمائندے سید مرید حسین سے۔ جی مرید۔ جی بالکل، آٹا چکی مالکان ایسوسی ایشن کی جانب سے 20ویں روز بھی احتجاج جاری ہے ضلع کونسل چوک میں، اور اس کے ساتھ ساتھ ان کا یہ کہنا ہے کہ عدالتی احکامات ہونے کے باوجود بھی جو محکمہ خوراک ہے وہ ان کی سنوائی نہیں کر رہا۔ میرے ساتھ موجود بھی ہیں پریزیڈنٹ، ہم ان سے اسی والے سے مزید جاننے کی بھی کوشش کرتے ہیں۔ جی سر بتائیے گا، آج 20واں روز ہے آپ کا، احتجاج کرنے کے باوجود آپ کی سنوائی نہیں ہو رہی، کیا کہیں گے مزید؟
जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कई मरतबा गए, ये देखो ऑनरेबल हाई कोर्ट ने चक्की कोटा जारी करने के अहकाम सादर फरमाए हुए हैं, तो मेरे ऑफिस से बाहर निकल जाएं। ये जो अदलिया है ये सिर्फ और सिर्फ सियासी लोगों के लिए है। जब सियासी लोगों का केस आता है, ये रात को भी अदलिया खुल जाती है, इतवार वाले दिन भी अदलिया खुल जाती है, ब्यूरोक्रेट के ऊपर कोई ऐसा नहीं है। मैं चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान से अपील करता हूँ कि सुमोटो एक्शन आज खुद नोटिस लेकर जो इसके खिलाफ तो होने अदालत का फौरी तौर पर नोटिस लिया जाए, और आवाम को एक वक्त में जो कि 1 किलो आटा 130 रुपये का मिल रहा है, हम आवाम को अगर चक्की कोटा बहाल हो जाए तो 130 रुपये का 2 किलो आटा फराहम करने के लिए तैयार हैं। जी बिल्कुल, जैसा कि हमने सुना आटा चक्की मालकान एसोसिएशन की जानब से आज भी एहतजाज किया जा रहा है और सरापा एहतजाज है। उनका ये कहना, उसने अदालती अहकामात को हवा में उड़ा दिया और उसके बाद हैदराबाद में भी सर्दी की लहर शुरू होते ही लंडा बाजारों में रश बढ़ गया। हैदराबाद के शहरी महंगाई का शिकवा करते नजर आ रहे हैं। इसी हवाले से जानते हैं दानिश शेख से, जो कि इस वक्त लंडा बाजार में मौजूद हैं। जी दानिश। जी बिल्कुल, सर्दी की लहर शुरू होते ही शहरियों ने लुंडा बाज़ार का रुख कर लिया है, और जो हम अभी इस वक्त मौजूद हैं लुंडा बाज़ार में, हैदराबाद की ये सबसे बड़ी मार्केट है लुंडा बाज़ार की, जहाँ शहरियों की आमद रफ्त का सिलसिला जारी है। यहाँ पर जो शहरियों का शिकवा है, महंगाई के हिसाब से जो पहले हमें चीज़ मिलती थी 200 में, वो आज 500-400 में मिल रही है। आइए मैं शहरियों से बात कराता हूँ, इसका इस बारे में क्या कहना है। हाँ भाई साहब, ये बात है कि इधर मार्केट में जो खरीदारी करने हम लोग आते हैं, यहाँ जो रेट है बहुत शार्ट है और महंगा मिल रही है। तो पहले जो चीज़ मिलता 200 रुपये का, अभी 350-400 रुपये तक पहुँच चुका है। बल्कि हर चीज़ में महंगाई है, ये नहीं कि सिर्फ लुंडे में और ऐसा कोई भी चीज़ लोग महंगाई है। लुंडा बाजार जैसा सुबह पोश आदमी अपने तन ढकने के लिए अपने बाजारों का रुख करता था, अब ये हमारे दस्तरस से दूर हो चुका है हुकूमत की नाकस कारकर्दगी की वजह से। इन लोगों का भी यही कहना है कि पीछे से माल महंगा आ रहा है। अभी क्यों महंगा आ रहा है कि कस्टम की ड्यूटी इन्होंने इतनी बढ़ा दी है कि गरीब आदमी की और सफेद पोश की पहुंच से ये वाला तर होता जा रहा है। जी आपने शहरियों की बात सुनी, उनका यही कहना है कि एक लुंडा बाजार था जो अब आसानी हम खरीद लेते थे, खरीदारी कर लेते थे, और ये अभी हमारी लुंडा बाजार भी हमारी पहुंच से दूर होता जा रहा है। हम अपने छोटे बच्चों के लिए अपनी जिस्म को ढकने के लिए सर्दी की एक जो वजह से यहाँ पर का रुख करते थे, पर ये भी हमारी पहुंच से दूर होता जा रहा है। तो हुकूमतें मुतालबा करते हैं कि यहाँ की फोर्ट अब्बास में एडमिनिस्ट्रेशन की नाकिस कारकर्दगी की वजह से फोर्ट अब्बास की आवाम परेशान दिखाई देने लगी। मैन होल बंद पड़े हैं, मैन होल के ढक्कन नहीं, वाटर सप्लाई भी बंद पड़ी है। मज़ीद तफसीलात से आगाह कर रहे हैं हमारे डिस्ट्रिक्ट ब्यूरो चीफ भावनगर अब्दुल क़य्यूम चौधरी। जी अब्दुल क़य्यूम, आगाह कीजिएगा। जी बिल्कुल, डिस्ट्रिक्ट भावनगर की तहसील फोर्ट अब्बास में एडमिनिस्ट्रेशन के हवाले से अगर बात की जाए तो फोर्ट अब्बास की आवाम को एडमिनिस्ट्रेशन से बहुत सारे तहफ़्फ़ुज़ात हैं, जिससे जो है रेडी बानों का एक प्रॉब्लम है, और उसके साथ जो है नजायज़ मुनाफाखोरी, और उसके साथ जो है वाटर फिल्ट्रेशन प्लांट का मसला है, वाटर सप्लाई का मसला है, आवारा कुत्तों का मसला है, बहुत सारे मामलात और बहुत सारी मुश्किलात फोर्ट अब्बास की आवाम को एडमिनिस्ट्रेशन से है। तो इसी हवाले से मैं इस वक्त मौजूद हूँ असिस्टेंट कमिश्नर के पास। आइए जानते हैं उनसे। जी सर बताइएगा। जी, जो आपने तफज़ात बताए हैं इनके ऊपर हम बिल्कुल हंगामी बुनियादों के ऊपर एक्शन ले रहे हैं। जिस तरह के कल परसों एक रिपोर्ट हुई और उसी बर वक्त उसका एक्शन करके उसको क्लियर कर दिया गया। रेडी वालों के हवाले से मैं बात करूंगा, कल इनके साथ भी इनको जुर्माने किए हैं और सीओ से मेरी मीटिंग हुई है, और इंशाल्लाह 1-2 दिन के अंदर अंदर ये तरतीब में आ जाएंगे और ये रश जो सा है ये ख़त्म हो जाएगा। जी बिल्कुल, जैसे आपने असिस्टेंट कमिश्नर फोर्ट अब्बास की बात सुनी, उनका कहना है कि मेरी सीओ बल्दिया से बात हुई है, इंशाल्लाह ताला 1-2 दिन में जो है फोर्ट अब्बास की आवाम के जो मसाइल है ये तरजीही बुनियादों पर हल किए। थाना भोंग पुलिस ने गुज़िश्ता रात पुलिस मुकाबला करके 2 डाकुओं को मारने का दावा किया है, जबकि गुज़िश्ता रात पुलिस मुकाबले में मारे गए अमीन के वरसा पुलिस के खिलाफ एहतजाजी मुजाहरा कर रहे हैं। इस वक्त हमारे नुमाइंदे अब्दुल गफ्फार मेहर वहाँ पर मौजूद हैं। जी अब्दुल गफ्फार, बताइएगा ये क्या मामला है। जी मैं इस वक्त मौजूद हूँ रहीमयार खान के इलाका भोंग में, जहाँ पे एक जेली मुकाबला हुआ है और वहाँ पे वुरसा एहतजाज कर रहे हैं। हम उनसे बात करते हैं कि आखिर क्या वजूहात है और मुकाबले में किसको मारा गया और क्यों मारा गया। हम इनसे बात करते हैं। जी सर, ये अमीन नाम है लड़के का, ये मेरा भांजा है। ये 1 महीना 22 दिन हो गया, ये बाग में गया था, चौकीदारा कर रहा था। पुलिस वगैरह तंग नहीं करेगा, नाजायज जो है उठाएगी, और वो लेके गए। और उसके साथ 2 लड़के इससे पहले और भी उठाए हुए थे हमारी बस्ती के। बस्ती ममदानी है, भोंग शरीफ बस्ती ममदानी है हमारी। और इन्होंने जो है ना पैसे मांगते रहे वारसात से 10 लाख रुपए। ये गरीब आदमी मजदूरी करते हैं,
یہ سارے دن گنے کی چھلائی کرتے ہیں, اس سے ہٹتے ہیں تو پھر یہ کوٹا چلے جاتے ہیں مزدوری پہ. اس کے علاوہ یہ ابھی آئے مزدوری پہ, تو انہوں نے جو ہے اٹھا کے وہ لے کے چلا گیا, یہ پیسے مانگتا رہا ہے, سب کچھ کرتا رہا ہے, اس کے بعد ان سے نہیں ہو سکے. پہلے لڑکے بھی ہیں, وہ بھی ابھی اس نے پکڑے ہوئے ہیں, وہ بھی اسی کے پاس ہی ہے. کوئی FIR نہیں ہے, کوئی چیز نہیں ہے جو اس کے پاس, جو انہوں نے کوئی بندہ اٹھایا ہے, کوئی ڈکیٹی ماری ہے, کوئی چیز ہے, اس کے پاس ثبوت تو ہوگا نا. یہ ناجائز جو ہے کوئی FIR نہیں ہے, کچھ نہیں ہے. اس کا جو باغ کا ٹھیکیدار ہے, پنجابی ہے, کیا جو ہمارا بچہ لے کے گیا, اس نے بولا میں بھی والے سے بات کرتا ہوں. اس نے کوئی اس چیز کا ریسپانس نہیں دیا, نہ کسی کو بتایا جو ہمارا بندہ کدھر ہے, کدھر میں نے رکھا ہوا ہے. کوئی مقابلہ اس نے جو ہے رات کو جیلی مقابلہ کر کے اس کو بیچارے کو شہید کر دیا. جی آپ نے سنا, ان کا کہنا تھا کہ کچھ روز قبل SSP انویسٹیگیشن سید حسنین حیدر کے حکم اور SP انویسٹیگیشن ماڈل ٹاؤن زہیب نصر اللہ رانجا کی ہدایت پر ماڈل ٹاؤن ڈویژن کے انچارج انویسٹیگیشن کی مختلف کارروائیاں جاری. قتل, اقدام قتل, ڈکیتی, چوری, رازنی اور دیگر جرائم میں ملوث ملزمان کو گرفتار کر کے لاکھ روپے مالیت کا مال مسروقہ برآمد کر لیا گیا. مزید اس حوالے سے جانتے ہیں ٹیلی فون لائن پر موجود ہمارے چیف کرائم رپورٹر وسیم صابر سے. جی وسیم, اپڈیٹ کیجیے گا. اب دیکھیں, جس طرح سے DAG انویسٹیگیشن کی ہدایت پر جو ہے وہ لاہور میں جرائم پیشہ عناصر کے خلاف کارروائیاں جاری ہیں, تو وہیں پر SP انویسٹیگیشن ماڈل ٹاؤن زہیب نصر اللہ رانجا کے حکم کے مطابق جو ہے وہ ماڈل ٹاؤن ڈویژن کے تمام انچارج انویسٹیگیشن کی مشترکہ کارروائی کو بھی سامنے لایا گیا ہے. جس طرح سے ماڈل ٹاؤن ڈویژن میں قتل, اندھے قتل, تیزاب گردی اور اغوا برائے تاوان میں ملوث 25 ملزمان سمیت ڈکیتی, چوری و دیگر جرائم کے تقریباً 3,730 ملزمان کو گرفتار کیا گیا, جن کے قبضہ سے 4 کروڑ روپے سے زائد کا مال مسروقہ بھی برآمد کیا گیا ہے. اسی طرح سے 4,802 مقدمات چلان کیے گئے. اس طرح سے جو ہے وہ 1,745 جھوٹے مقدمات جو لوگوں نے درج کروائے تھے ان کو بھی خارج کیا گیا ہے. پھر بات کی جائے 5,455 ملزمان کی, تو جن کو گرفتار کر کے جیل کا راستہ دکھایا گیا. SP انویسٹیگیشن کا کہنا تھا کہ ایک کیٹیگری کے 51 خطرناک اشتہاریوں سمیت 309 اشتہاری ملزمان گرفتار کیے گئے ہیں اور 297 عدالتی مفروضان کو جو ہے وہ گرفتار کیا گیا, جبکہ 55 سابقہ ریکارڈ یافتہ ملزمان گرفتار کر کے جیل بھجوائے گئے. پیشہ ور ملزمان کی بات کی جائے تو پیشہ ور ملزمان جو ہے وہ 17 گینگز کے جو ہے وہ 42 ملزمان کو گرفتار کر کے 442 مقدمات ٹریس کیے گئے, جب ان کے قبضہ سے جو ہے وہ 53 لاکھ سے زائد مالیت کا جو ہے وہ مال مسروقہ بھی برآمد کیا گیا ہے. عورتوں, بالغان اور بچوں کے اغوا کے حوالے سے دیکھا جائے تو 182 مقدمات میں سے 184 مغویان جو ہے وہ بازیاب کروائی گئی. انویسٹیگیشن پولیس کوڈ لکھپت کی بات کریں تو شہری کے اندھے قتل کا ڈراپ سین جو ہے وہ سامنے آیا. سگی بہن سمیت جو ہے وہ ساتھیوں کو بھی گرفتار کیا گیا. شہری ادنان کو چند روز قبل کوٹ لکھپت کے علاقہ میں فائرنگ کر کے قتل کر دیا گیا تھا, جبکہ مقتول کی بہن آسیہ آباد سے شوٹر مرتضیٰ اور نعیم کو CCTV کیمرے اور جدید ٹیکنالوجی کی مدد سے بھی گرفتار کیا گیا. اور ملزمان کی اگر بات کی جائے تو ملزمان نے جو ہے وہ آسیہ سے بات جو ہے وہ اٹلی میں مقیم وقاص سے شادی کرنا چاہتی تھی, جبکہ مقتول عدنان اس بات پر راضی نہ تھا. اسی طرح سے بات کی جائے اگر فیصل ٹاؤن پولیس کی, تو فیصل ٹاؤن پولیس نے بھی جو ہے وہ ملزم علی احمد سے جو ہے وہ سابقہ مقدمات بازی کے رنجش پر فیصل شہزاد کو جو ہے اس کے گھر کے قریب فائرنگ کر کے قتل کر دیا تھا. وسیم صابر, آپ کا بہت شکریہ, آپ ہمیں اپڈیٹ کر رہے تھے. لاہور کالج فار وومن یونیورسٹی میں 18ویں کنوکیشن کا انعقاد کیا گیا, جس میں گورنر پنجاب محمد بلیغ الرحمان نے بطور مہمان خصوصی شرکت کی. اس حوالے سے مزید تفصیلات جانتے ہیں محمد عاصم راجہ کی اس رپورٹ میں. لاہور کالج برائے خواتین یونیورسٹی میں 18ویں کانوویکیشن کا انعقاد کیا گیا. کانوویکیشن کے 2 سیشنز میں 2022 کی 2897 طالبات میں ڈگریاں تقسیم کی گئیں. کانوویکیشن کے پہلے سیشن کی صدارت گورنر پنجاب محمد بلیغ الرحمان نے کی. کانوویکیشن میں PhD کی 17, MS MPhil کی 821, MA اسلامک اسٹڈیز کی 14, ڈاکٹر آف فارمیسی کی 2045 طالبات میں ڈگریاں تقسیم کی گئیں. لاہور کالج برائے خواتین یونیورسٹی سے وابستہ کالجز میں گورنمنٹ گریجویٹ سمن آباد کالج برائے خواتین کی 648, گورنمنٹ گریجویٹ کپر روڈ کالج برائے خواتین کی 587 اور گورنمنٹ گریجویٹ گلبرگ کالج برائے خواتین کی 424 طالبات کو ڈگریاں دی گئیں. 18ویں کانوویکیشن میں کل 912 طالبات کو میڈلز اور مختلف
एजाजात से नवाजा गया। एक तालबा को वाइस चांसलर गोल्ड मेडल, 67 तालबात को एकेडमिक गोल्ड मेडल, 69 तालबात को सिल्वर मेडल से भी नवाजा गया है। प्रोफेसर खालिदा समर मुबारक मन समेत मुतअद्दिद खवातीन को एलुमनाई अवार्ड से नवाजा गया है। वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर बुशरा मिर्जा ने कारकर्दगी की रिपोर्ट पेश की। LCWU 2022 में USAID के हिस्सा प्रोजेक्ट की 15 मुंतखब पार्टनर यूनिवर्सिटियों का मेंबर भी बन गया है। फैकल्टी मेंबरान ने इस मंसूबे के तहत इस्लामाबाद और अमेरिका में तरबियत हासिल की। डॉक्टर बुशरा मिर्जा LCWU को ये एजाज हासिल है कि वो यूनिवर्सिटी के CPAC कंसोर्शियम का मेंबर है। LCWU को 2023 में DC लाहौर मोहम्मद अली की ज़ेर सदारत प्राइस कंट्रोल पर अहम इजलास मुनक़िद हुआ। इजलास में एडिशनल डिप्टी कमिश्नर, असिस्टेंट कमिश्नर, प्राइस कंट्रोल मजिस्ट्रेट समेत दीगर ने शिरकत की। DC लाहौर मोहम्मद अली ने प्राइस कंट्रोल इंस्पेक्शन के हवाले से हिदायत जारी कर दी। प्राइस कंट्रोल मजिस्ट्रेट फील्ड में निकलें, रोजाना की बुनियाद पर कम अज़ कम 50 इंस्पेक्शंस की जाएंगी। रेट लिस्ट को नुमाया जगह पर आवेजा करने का जायजा लिया जाएगा। मेगा स्टोर्स, जनरल स्टोर्स पर अशिया ज़रूरिया की फराहमी और कीमतों का जायजा लिया जाएगा। DC काउंटर्स का भी जायजा लिया जाएगा। DC लाहौर का कहना था कि रोजाना की बुनियाद पर फ्रूट व सब्जी मंडियों के दौरे किए जाएंगे। सब्जी व फलों की नीलामी के अमल को मॉनिटर किया जाएगा। प्राइस कंट्रोल हरगिज़ समझौता नहीं किया जाएगा। गराम फरोशी पर सख्त क्रैकडाउन करके भारी जुर्माने भी आयद किए जाएंगे और गिरफ्तारियां अमल में लाई जाएंगी। DC लाहौर का मजीद कहना था कि अवाम उन्नास को रिलीफ फराहम करना अवलीन तरजीह है। लाहौर में चील गोश्त फरोख्त करने वालों के खिलाफ इंतजामिया हरकत में आ गई। असिस्टेंट कमिश्नर सिटी मोहम्मद मुर्तज़ा ने दरियाए रावी के इलाके में सड़क के किनारे चील का गोश्त फरोख्त करने वालों के खिलाफ कार्रवाई का आगाज कर दिया। असिस्टेंट कमिश्नर सिटी मोहम्मद मुर्तज़ा का कहना था कि चील का गोश्त फरोख्त करने वालों के खिलाफ मुहिम का आगाज कर दिया गया। खवातीन और बच्चों समेत 23 अफराद को हिरासत में ले लिया गया। बच्चों को चाइल्ड प्रोटेक्शन ब्यूरो के हवाले कर दिया गया। मर्द खवातीन के खिलाफ FIRs का अंदराज करवाया जा रहा है। चील गोश्त फरोख्त करने वालों के खिलाफ इसी तरह से कार्रवाइयां जारी रहेंगी। DC लाहौर मोहम्मद अली की हिदायत पर चील का गोश्त फरोख्त करने वालों के खिलाफ क्रैकडाउन किया गया। लाहौर में यूटिलिटी स्टोर्स पर शहरी ख्वार होने लगे। सस्ता आटा, घी, चीनी और दीगर अशिया खुरनोश के हुसूल के लिए घंटों इंतजार करने पर मजबूर हैं। तफसीलात जानते हैं जुनैद अशरफ की रिपोर्ट में। लाहौर में यूटिलिटी स्टोर पर शहरी सस्ता आटा, घी और चीनी के हसूल के लिए ख्वार होने लगे हैं। सस्ता आटा, घी, चीनी और दीगर अशिया खुर्दोनोश भी शहरियों को घंटों इंतजार करने पर मजबूर कर रही हैं। अशिया की खरीदारी के लिए शहरी यूटिलिटी स्टोर के चक्कर लगाने पर मजबूर हैं। यूटिलिटी स्टोर्स पर 10 किलो आटे का थैला 400 रुपए और 20 किलो आटे का थैला 800 रुपए में फराहम किया जा रहा है। चीनी 70 रुपए किलो और सब्सिडी शुदा घी भी सस्ते दामों फराहम किया जा रहा है। खवातीन, मर्द और बुजुर्ग घंटों इंतजार करने पर मजबूर हैं और लंबी लंबी कतारों से इंतजार कर रहे हैं। लाइन में खड़े हैं और चीज़ें मैसर नहीं है। अगर मिल भी रही हैं तो बहुत मुश्किल से। आप देख सकते हैं 1.5 घंटा हो गया, 2 बंदे गए हुए अभी तक नहीं आए। बहुत परेशान है। अब काम पे जाना था, लेडीज़ भी लग खड़ा है, खड़ी है। आप देख सकते हैं कि अगर कोशिश ये है कि ताउन दिया जाए और इनकी मशीनरी ख़राब है। अब बहुत देर हो गई है, गए हुए हैं तो अभी तक जो है ना कोई बाही नहीं आया। महंगाई की चक्की में पिसे शहरी कहते हैं हुकूमत यूटिलिटी स्टोर पर आटा, चीनी, घी और दीगर अशिया की फराहमी यकीनी बनाए ताकि PHA लाहौर के बोर्ड ऑफ डायरेक्टर्स की 23वीं मीटिंग का इनेकाद जलानी पार्क PHA हेडक्वार्टर में किया गया। मीटिंग की सदारत चेयरमैन बोर्ड ऑफ डायरेक्टर इंजीनियर यासिर गिलानी ने की। मीटिंग का मजीद हवाला जानते हैं टेलीफोन लाइन पर मौजूद हमारे नुमाइंदे सलमान शाह से। जी सलमान, अपडेट कीजिएगा इस मीटिंग के हवाले से। हाँ जी बिल्कुल, PHA लाहौर के बोर्ड ऑफ डायरेक्टर्स की 23वीं मीटिंग का इनेकाद जलानी पार्क PHA हेडक्वार्टर में किया गया। मीटिंग की सदारत चेयरमैन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स इंजीनियर यासिर गिलानी ने की। मीटिंग में वाइस चेयरमैन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स PHA हाफिज ज़ीशान रशीद, DG PHA ज़ीशान जावेद और दीगर मेंबरान ने शिरकत की। मीटिंग में 5 निकाती एजेंडा ज़ेर बहस आया। PHA लाहौर की 22वें बोर्ड मीटिंग की मिनट्स की मंजूरी भी दी गई। इसके अलावा PHA के रेवेन्यू को बढ़ाने के लिए मुफ्त तजावीज़ पर भी गौर किया गया। रेवेन्यू को बेहतर बनाने के लिए रूल्स एंड रेगुलेशन बनाए। स्टीमर और बिल बोर्ड के रेट्स में तब्दीली का भी फैसला किया गया। इस मौका पर गुलशन इकबाल पार्क धमाके में PHA के सिक्योरिटी गार्ड इनायत के बेटे को 17A के तहत कॉन्ट्रैक्ट मुलाजमत की मंजूरी दी गई। सिक्योरिटी गार्ड इनायत के 3 बच्चे धमाके में शहीद हुए थे। मीटिंग में बोर्ड ऑफ डायरेक्टर्स ने मुत्तफिका तौर पर गुलशन इकबाल पार्क के गेट नंबर 3 को नैब गेट का नाम देने की भी मंजूरी दी गई। जी सलमान शाह, आपका बहुत शुक्रिया, आप हमें अपडेट कर रहे थे।
मारूफ नात ख्वां जुनैद जमशेद को दुनिया से रुखसत हुए 6 साल हो गए। आज भी उनकी पढ़ी नातें और बयानात लोग सुनते हैं। नामवर नात खान 3 सितंबर 1964 को कराची में पैदा हुए थे और यहीं उनकी तदफीन हुई। जुनैद जमशेद की नमाज जनाजा मौलाना तारिक जमील ने पढ़ाई थी। 7 दिसंबर 2016 को जुनैद जमशेद PIA के तैयारे में सवार थे जो चित्राल से इस्लामाबाद आते हुए हादसे का शिकार हो गया था। हादसे में तैयारे के अमले समेत 48 अफराद जाँ बहक हुए थे। न्यूज़ स्टूडियो से अब तक के लिए इतना ही। मजीद अपडेट्स के लिए देखते रहिए कोहिनूर न्यूज़।